या नानो ने गयो तो? अई, तने की ठा पड़्यो? ओ ईज तो बात है, जे इतो ठा नी पड़े, बस जियो धूड़ खावण ने। वो तो स्कूल गयो तो। पड़े है ठा, पड़े। हाँ, वे मते यहाँ दोटा ठोके हुए। वो छोड़ कईं को। ये थैले में की है? स्कूल गयो तो थैले में किताबां जो है, बीजो की हो है? बीजो की की कॉपी हो है। बात तो आगो है, हूँ घरे जाऊँ, मोड़ो है। तो तू मने आखर पेल डब्बी बता, पछे हूँ तने घरे जावण द्यो। केड़ी डब्बी? ज्योमेट्री। क्या? की काम बतावा डब्बी? अरे ई जवाब, चंदो भागोड़ो है का न्यूओ है? अरे चंदे हो की करणो? भाई चंदो कोन, मने ओ हुओ चाहिए, हम पेंसिल पी अड़ावी ने गोल गोल मिंडो खांचे ने ओ। अरे दंतिया, हुओ कोन, प्रकार वे। दंतियो कनो कयो? हमें हूँ थारी ज्योमेट्री खोए लाई। ये क्यों? अरे जिपरिया, कोंकर आयो? ए माथे में पट्टी कोंकर बांधी रे? बा, मिनख भेळा करो। क्यों? तीनों चाड़ने का? नाना बा पंचायती कराओ, मारे माटी समीए हो ठोक्यो बोर्ड में। जदी लाई दोनते न मार्यो। मोटी टाबर है तो आवो भाई तो भाई, तू हमें मोटो पेट कर। ना ना, वो मोटो पेट तो को करो नी। मुगी ने पक्को हमें सड़क हिखाई। अरे ओ सड़क कोनी, सबक होया करे। हाँ, वो ज हिखाई रे। हाँ तो जा वो हिखाया, जा। तो छेट को हालतन? हमें इयो कालो के टाबरो हारू मैं हो आज हाली जे, नको काल हाली जे। ए दे, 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 दीठो? भेण को ये गांव में हाची कहणी आदमी नी रह्यो। गयो उठी के लारी गोबर पड़्यो है इयो जेड़ो। मना गोबर कह्यो। मोटी ये समीर कारण को गांव को वे।